गोमंत विद्यानिकेतनाचो साहित्यिक पुरस्कार भेटोवपाचो दबाजो आयतारा जालो। कला अकादमीचो अध्यक्ष आमदार विष्णू सुर्या वाघ दबाज्याक मुखेल सोयरो आशिल्लो। मनोहर कोरगांवकार, शैला राव, सुनंदा रवींद्र नायक आनी सिद्धी महाजनाक हे पुरस्कार भेटयले। लिखाणांतल्यान खरें बरयता तोच बरो साहित्यीक जाता अशें विष्णू वाघान सांगलें। साहित्यकारांना थोडंसं सजग असलं पाहिजे। अवतीभोवती काय घडतंय, मला काय सांगायचंय हे त्यानं ठरवलं पाहिजे। पण त्याचबरोबर आपल्या मर्यादा काय, आपल्या सीमा काय, मला वाटतं याही त्याने ओळखल्या पाहिजे। मनोहर कोरगांवकर बरोबर म्हणाले की समाजाशी आपली काहीतरी बांधिलकी आहे आणि बांधिलकी आहे म्हणून मी लिहितो। ही बांधिलकी असणं ही काही अवाजवी गोष्ट नाही, बांधिलकी तर असलीच पाहिजे आणि भोवताली जे काही दिसतंय त्यावर लिहिणं हा आपला अधिकार आहे, या मतानेही आपण लिहिलं पाहिजे। मला वाटतं मातृभाषा मराठी असो कोकणी असो हा विषय पहिलीपासून 12वी पर्यंत अनिवार्य झाला पाहिजे। प्राथमिक शिक्षणावर जसं मातृभाषेत होणं आवश्यक आहे त्याचप्रमाणे कोकणी किंवा मराठी पहिलीपासून 12वी पर्यंत अनिवार्य करणं ही मला वाटतं गोव्याची गरज आहे। आणि महाराष्ट्रामध्ये काही शाळांमध्ये वाचनाचा तास असतो, तसा एक वाचनाचा तास प्रत्येक दिवशी असणं हे मला वाटतं महत्वाचं आहे। गोंय आनी सिंधुदुर्ग मर्यादित आमंत्रित हँडबॉल सर्तींत चल्याच्या गटांत शिवोली हँडबॉल क्लब, चलयांच्या गटांत सेंट जोसेफ शिरोडा जिखले। सर्त पेडण्यां जाली। पेडणे हँडबॉल क्लबान गोंय हँडबॉल संघटनेच्या जोड पालवांनी सर्त घेतली। गोंयच्या 13 आनी सिंधुदुर्गांतल्या 2 टिमींनी सर्तींत वांटो घेतिल्लो। 8 चल्यांच्यो टिमी आनी 7 चलयांच्यो टिमी सर्तींत वांटेकार जाल्ल्यो। हातूंतल्यान एक प्रयत्न आसा की एक सुंदर गेम, इंटरनॅशनल गेम, सगळ्यात दुसऱ्या नंबरची फास्टेस्ट गेम हँडबॉल ही ह्या पेडणे गावात रुजोवची, वाडोवची, हांगासून बऱ्यापैकी खेळगडे तयार जावचे, गोंयांत आणि भारत देशात नामना जोडपी असे खेळगडे हांगासून तयार करपी जावचे ही मोख दवरून हँडबॉल असोसिएशन गांवागांवांनी पावत आसा। खूप बरे दिसता खेळगड्याचे की 60-70 किलोमीटर प्रवास करून येऊन हांगासर उत्कृष्ट असे खेळाचे प्रदर्शन केले, जेणेकरून पेडणेकारांक बरो खेळ पळोवपाची एक संधी मेळ्ळी। हांव एक पेडणेकारांक सगळ्यांक एक पेडणेकार ह्या नात्यान हांव एक आश्वासन दिता की हाचे परस बरे खेळाडू नॅशनल म्हणात, इंटरनॅशनल म्हणा खेळाडू पेडणे तालुक्यात हाडून तुमकां तांचो खेळ दाखोवपाचे असोसिएशनाच्या वतीन आम्ही प्रयत्न करतले। अंगराज शेट्टी try to Zara Cardozo club. Now we'll move to the Goa Handball Club. The winners of this Vijay, Harjay Vijay Kumar, Ravi Kumar, Bante, Rodney, very enthusiastic handball team. In the men's category, individual prizes, best student Dinesh Sarfarkar and the goalkeeper पोन्ने म्हाड्डोळच्या म्हाळशेच्या देवळाचो सांगोड आयतारा मोठ्या उमेदीन जालो। म्हाळसा मूळ वेर्णे म्हाड्डोळची। म्हाळशेचे तळयेंत हजारांनी पुंट्यो लावन खासा रोशणाय केल्ली। पोन्ने म्हाड्डोळच्या नव्या देवळाचे नवे तळयेंत पयलीच फावट सांगोड जालो।
वार्ताकार सुरेंद्र मडकयकार. तुमकां ह्यो खबरो चुकल्या आसत जाल्यार आमच्या prudentmedia.in वेबसायट वा ट्विटर अकावंट prudent goa वा facebook.com/prudentmedia ह्या अकावंटाचेर मेळटल्यो. इतल्यान ह्या खबरांची तर हांगाच सोंपता. पळयत रावत प्रुडंट. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.